दिहले रहनी आज बड़ा घुरी आईली। ऐसे जे करब कॉलेज कह दे राजा जी ढोज वाला फाइन। तोहर चुमा की हवे कौन बाम हो, तोहर चुमा की हवे कौन बाम हो। दवाई लेख काम करता है, दवाई लेख काम करता। वो जब से दिल बारू रहता राम हो, जब से दिल बारू रहता राम हो। दवाई लेख काम करता है, दवाई लेख काम करता। भले बदली मिनट से ज्यादा दवाई तारी एक्शन हो जाए, तो बद में चढ़ावे के पूरी पानी तारी एक्शन हो जाए। असरा लगा के कवना आइला रोगी के ना भागवल जाला हो। बुझलो डॉक्टर के धर्म की मर्द मरीज के बचावल जाला हो। ए हो त दे दा दुई खुराक सुबह शाम हो, त दे दा दुई खुराक सुबह शाम हो। त दवाई लेख काम करता, दवाई लेख काम करता। जब चुमा से चले न काम तब सबर हो जइबा, त रोज रोज करब इलाज राजा हमर हो जइबा। भइलस का पार पूरा बॉडी जरता है। चश्मा लब के बुखार हम धैले बा, हमारे बापा ता हमर ऊपर कौन दवाई सूट करता। जल्दी दे दना होता न से जा